ओ भाई साहब सीधे बात करो यहाँ. बदतमीज कह दो मैडम, भाई साहब ना कहो प्लीज. अस्सलामुअलैकुम उर्दू हब में खुशामदीद. नाजरीन, आपने अगर 2017 में रिलीज होने वाली इंडियन मूवी टॉयलेट एक प्रेम कथा देख रखी है तो उसमें फिल्म के मरकजी किरदारों के दरमियान तलाक की एक अनोखी दरख्वास्त अदालत में दायर की जाती है, जिस पर पूरा गांव हैरान और परेशान रह जाता है. इस फिल्म का बुनियादी ख्याल मिस्टर शिवराम नारे और उनकी बीवी अंकिता नारे की जिंदगी से लिया गया, जब 2011 में अंकिता ने शादी के महज 2 दिन बाद ही टॉयलेट ना होने पर घर छोड़ दिया और 8 दिन बाद घर में टॉयलेट तामीर होने पर ही ससुराल में कदम रखा. गो उनका मामला तलाक तक नहीं पहुंचा जैसा कि फिल्म में दिखाया गया, लेकिन ये सच है कि हकीकी जिंदगी में इंतहाई अजीबोगरीब वजूहात की बिना पर तलाक के वाकयात पेश आते रहते हैं. खुसूसन अरब ममालिक में तलाक के अनोखे केसेस सामने आए हैं, जिनमें से कुछ वाकयात आज आपसे शेयर करते हैं. नंबर 1, NS7 डाइवोर्स और बैड लक डाइवोर्स. 2015 में एक सऊदी शख्स ने शादी के महज 2 दिन बाद ही अपनी बीवी को तलाक दे दी. इस तलाक की वजह ये थी कि इसे महज इन 2 दिनों में पूरा यकीन हो गया था कि उसकी बीवी उसके लिए बदनसीबी लाई है. दरअसल शादी के फौरन बाद जब ये जोड़ा सैरो तफरीह के लिए निकला तो इनके साथ पे दर पे कुछ बुरे वाकयात पेश आए. मसलन जब ये जोड़ा होटल के कमरे में दाखिल हुआ तो एक पर्दा नीचे आ गिरा. इसी तरह इन्हें खाना पेश करते हुए रेस्टोरेंट का वेटर फिसलकर नीचे गिर गया, वगैरह वगैरह. उस शख्स का कहना था कि जब उसने अपनी बीवी को तलाक दी, उसे कहा कि वो अपना जहेज और दिए गए तमाम तोहफे भी अपने पास रखे, क्योंकि वो खौफजदा था कि उन चीजों के जरिए वो उसकी बदनजरी का शिकार हो सकता है. नंबर 2, द क्रिस्टियानो रोनाल्डो डाइवोर्स. 2016 में एक सऊदी खातून ने शोहर से मार खाने पर उसे तलाक ले ली. वजह ये थी कि उसने एक फुटबॉल मैच के दौरान पुर्तगाली खिलाड़ी क्रिस्टियानो रोनाल्डो के लिए खुशी का इजहार किया था. इसलिए उसके जोशो जज्बात पर गुस्सा करते हुए मर्द ने उसे बुरी तरह पीट डाला. नंबर 3, द शीप्स हेड डाइवोर्स. 2017 में एक सऊदी शख्स ने ये कहते हुए अपनी बीवी को तलाक दे दी कि वो मेहमानों के सामने उसकी बेइज्जती और शर्मिंदगी का बाइस बनी है. हुआ ये था कि वो मेहमानों के सामने चावलों की डिश पेश करते हुए उसमें भेड़ का सर रखना भूल गई थी. नंबर 4, द स्नैपचैट डाइवोर्स. 2017 में जॉर्डन के एक शख्स ने रेस्टोरेंट में झगड़े के बाद वहीं अपनी बीवी को तलाक दी और चला गया. झगड़े की वजह ये सामने आई कि मज़कूरा खातून रेस्टोरेंट में खाना शुरू करने से पहले खाने की तस्वीर स्नैपचैट पर पोस्ट करना चाहती थी. आदमी को गुस्सा ये था कि उसकी बीवी ने खाने की तस्वीरें बनाने में बहुत देर लगा दी, जबकि वो जानती थी कि उसका शौहर भूख से बेहाल है. नंबर 5, द इंस्टाग्राम डाइवोर्स. 2018 में एक कुवैती खातून ने अपने शौहर को तलाक दे दी क्योंकि उसने इंस्टाग्राम पर एक औरत की तस्वीर पर लाइक कर दिया था. खातून का रद्द अमल ये था कि जब उसने तस्वीरें ही पसंद करना शुरू कर दी थी तो फिर और क्या बाकी रह जाता है. नंबर 6, द हाउसहोल्ड चोर डाइवोर्स. 2016 में मिस्र की एक नई नवेली दुल्हन माहा ने अपने खावन के खिलाफ खुला का केस फाइल कर दिया. वजह ये थी कि उसका खावन हाउसवाइफ की तरह पेश आ रहा था. खातून ने मकामी न्यूज एजेंसी को बताया कि मेरा खावन एक हाउसवाइफ है, वो मुझे घर में किसी काम को हाथ तक नहीं लगाने देता और खाना बनाने से लेकर सफाई सुथराई तक सारे काम खुद करता है. वो हमारे घर की हर चीज को कंट्रोल करता है और मैं किसी मामले में कुछ नहीं बोल सकती. यहाँ तक कि टीवी कहाँ रखना है इसका फैसला भी वही करता है. गर्चे उसका अपना कारोबार है, लेकिन उसे इसे संभालने के लिए लोग रखे हुए हैं ताकि खुद घर पर ठहर सके, जबकि मैं बैठ के बस देखती रहती हूँ. नंबर 7, यू आर टू प्रिटी डाइवोर्स. एक सऊदी शख्स के वालिदैन ने इसे अपने मोरुकन बीवी को तलाक देने के लिए कहा.
انہوں نے ایسا اس لیے کہا کیونکہ وہ بہت نوجوان اور خوبصورت تھی۔ جب اس آدمی کے والدین نے کہا کہ اس کی بیوی کی خوبصورتی اس کے لیے لوگوں کی بدنظری کا سبب بن سکتی ہے، تو اس نے اپنی خوبصورت بیوی سے علیحدگی اختیار کر لی۔ نمبر 8، دی شوارما ڈائیورس۔ اگر آپ کا خیال ہے کہ اب تک بتائی گئی وجوہات سے زیادہ عجیب اور کیا ہو سکتا ہے، تو ایک بار پھر سے سوچ لیجئے، کیونکہ جب بات ہو عرب ڈائیورس کیسز کی تو کچھ بھی ہو سکتا ہے۔ 2017 میں سمیحہ نامی ایک مصری خاتون نے اپنے شوہر کو طلاق دے دی کیونکہ اس نے اپنی بیوی کے لیے شوارما خرید کر دینے سے انکار کر دیا تھا۔ اس خاتون نے ایک انٹرویو میں بھی اپنے خاوند کو بہت کنجوس قرار دیا۔ نمبر 9، دی برتھ ڈے سرپرائز ڈائیورس۔ کوئی باشعور انسان یہ تصور نہیں کر سکتا کہ عمدہ سرپرائز گفٹ طلاق کا باعث بن جائے، لیکن اگر ایسا نہ ہو تو پھر یہ کیسز عجیب و غریب تو نہ کہلائیں۔ 2016 میں ایک نئے شادی شدہ شخص نے اپنی بیوی کو محض اس لیے طلاق دے دی کیونکہ وہ اپنے شوہر کی سالگرہ پر اسے سرپرائز کھانا کھلانا چاہتی تھی۔ کام سے گھر واپسی پر جب اس شخص کو اپنی بیوی نظر نہ آئی تو وہ غصے سے بھر گیا۔ جیسے ہی وہ واپس آئی تو وہ اسے یہ بتا کر اس کے ماں باپ کے گھر چھوڑ آیا کہ وہ جلد ہی علیحدگی کے لیے کیس دائر کرنے والا ہے۔ نمبر 10، واٹس ایپ بلو ٹک ڈائیورس۔ 2014 میں سعودی عرب میں ایک شخص نے اپنی بیوی کو واٹس ایپ کی وجہ سے طلاق دے دی۔ ہوا دراصل یہ تھا کہ اس شخص نے بیوی کو واٹس ایپ پر میسج بھیجا، اس کی بیوی نے میسج دیکھ لیا لیکن اسے جواب دینے کے بجائے نظر انداز کر دیا، جبکہ اس کا خاوند واٹس ایپ میسج پڑھ لیے جانے پر بلو ٹک دیکھ کر اپنی بیوی کی سرگرمیوں کے بارے میں مشکوک ہو گیا کہ آخر اس نے میسج دیکھ کر بھی جواب کیوں نہیں دیا، لہٰذا اس نے فوراً سے بیشتر اپنی بیوی کو طلاق دے دی۔ البتہ بعد میں اس شخص کا یہ کہنا تھا کہ اس کی بیوی چونکہ ہر وقت سوشل میڈیا پہ دوستوں اور عزیزوں کے ساتھ مصروف رہتی تھی اور شوہر اور بچوں کے لیے اس کے پاس وقت نہیں تھا، اس لیے اس نے اس کو طلاق دی ہے۔